ये हमर गांव के सरकारी अस्पताल हे साहेब। अच्छा। आओ, आप मन ला डॉक्टर जालिम सिंह से मिलवात हंव। हाँ, बढ़िया हे। चलो, चलो। अरे आओ, आओ दाऊ जी। अरे आओ साहब, आओ। बैठो, बैठो। बैठो। अरे का बात हे, एक भी पेशेंट नहीं दिखत हे? पूरा गांव स्वस्थ हे, एको मरीज नहीं हे। कमाल हे भाई, पूरा गांव स्वस्थ हे, बढ़िया हे। डॉक्टर साहब, आज गाय अउ भैंस मन नहीं लगाए हो का? अउ आज आप मन इहाँ कैसे बैठे हो, हैं? अबे इहाँ नहीं बैठूं तो अउ कहाँ बैठूं मैं? घर मा। घर मा? घर मा काबे? मोर लइका ला पीलिया हो गे डॉक्टर साहब, मोर बाई धर के ओला तोर घर गे हे। अरे लइका ला पीलिया हो गे हे बेटा, त फुकवा नहीं लेते। चल जा। अरे, अरे, आज डेयरी बंद हे। अरे रुको ना, अरे रुको तो सही। अरे यही में रह रहा हूँ। डॉक्टर साहब, अब तुही मन समझाओ। मैं कहत हंव आज डेयरी बंद हे त मानबे नहीं करत हे। अबे चुप कर। वाह, मोला का आँखी देखात हव? तब मैं दूध दंव? अच्छा, त इहाँ बढ़िया डेयरी चलत रिहिस हे। चलत रिहिस हे, चलतेच हे, आज इही मन बंद करवा हे। अच्छा, चलतेच हे? हाँ। वैसे कतका दूध हो जाथे? गाँव पुरतीन, ये गाँव म हमर डॉक्टर साहब के सिवाय कोनो अउ डेयरी नहीं खोल सके। अरे वाह, कैसे दाऊ जी? हाँ। आय? आय? आय हाय नहीं, आऊं, आऊं। हाँ? बंटी बबली फेल हे, चिंटू पटके खेल हे, हमर दुनों के मेल हे। बंटी बबली फेल हे, चिंटू पटके खेल हे, हमर दुनों के मेल हे। कैसे पांगड़ू? दू लफाड़ू, लफाड़ू, दू लफाड़ू, लफाड़ू, दू लफाड़ू, लफाड़ू।